बांध के अब ताड़ी ताड़ी से छान के बाटे ताड़ी खाना तो हंसू पर हो रेट बा 50 सबसे ऊपर हो बाटे ताड़ी खाना तो हंसू पर हो रेट बा 50 सबसे ऊपर हो ये हो बाबुनी तो हर लबनी हकवना ब्रांड के किसी खाना ले देखबान के पियब ताड़ी साड़ी से छान के किसी खाना ले देखबान के पियब ताड़ी साड़ी से छान के गहकी जुटाइले बाड़ू माले लागे सुपर बा लबनी से बड़ तोहार दुनू है कबूतर बा गहकी जुटाइले बाड़ू माले लागे सुपर बा लबनी से बड़ तोहार दुनू है कबूतर बा कदन पास है पहरा गहकी तोहरा दुकान के किसी खाना ले आईनी देखबान के पियब ताड़ी साड़ी से छान के किसी खाना ले आईनी देखबान के पियब ताड़ी साड़ी से छान के साल भावेला ताड़ी के महीना एक बेच खाद राजेश आई है रोजीना ए बुझी साल भपयावेला ताड़ी के महीना एक बेच खाद राजेश आई है रोजीना निमन लगी तब चुला लो पी है नोटिल तान के किसी खाना ले देखबान के पियब ताड़ी साड़ी से छान के किसी खाना ले देखबान के पियब ताड़ी साड़ी से छान के